जनकपुर के सुरक्षा अस्पताल में एक महिला के मृत्यु बाद ताला लगैले बा। आज दोपहरिया घटना के तुरंत डॉक्टर लोग फरार भइला बाद मरीजी सबके दूसरा ओर राख के ताला लगावल गइल बाटे। परिवार सबके 5 घंटा तक लाश अस्पताल के गेट में राख के प्रदर्शन कैले रहे। रात 8:30 बजे के ओर मृतक महिला के लाश पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में राखल बा। बसदानी में घाव भइला बाद यह बीतल बुध के दोपहरिया ऑपरेशन के खातिर जनकपुर धाम उप महानगर पालिका 15 कपिलेश्वर के 28 वर्षीय सोनिया शाह भरना भइल रहनी। आज दोपहरिया 3 बजे उनकर मृत्यु भइल रहे। यह बुध के ऑपरेशन कल गेल रहे। आज दोपहरिया 2 बजे के ओर शौचालय गइल बेरिया सोनिया अचानक बेहोश भइल रहली। फंसे से बचे खातिर डॉक्टर लोग और स्वास्थ्य कर्मी लोग मृतक के परिवार जन के बिना कुछ कहले एम्बुलेंस में राख के अन्य जगह ले जाए के खोजले रहे। परिवार जन रोके के प्रयास कैले रहे, लेकिन जबरदस्ती कैला बाद चिल्ला के लोग सबके बुलावल भाई उदय शाह सुनैनी। हमनी से बिना पूछले डॉक्टर आ नर्स सब खुदे एम्बुलेंस में राख के इलाज के खातिर बाहर ले जा रहल बानी कहलक। हमनी लोग सबके बोला के रोकनी। देखला बाद दीदी के मृत्यु हो चुकल रहे, भाई उदय कहनी। ओकरा बाद डॉक्टर सब पुलिस के बोला के सुरक्षित साथ सभी जने भाग गए लोग। दीदी के ऑपरेशन में लापरवाही कैला पर ही मृत्यु भइल बाटे। ई हॉस्पिटल डॉक्टर सरोज ठाकुर से संचालन में बा। अस्पताल में महिला के मृत्यु बाद परिवार जन लाश गेट में ही राख के प्रदर्शन कैले रहे। अस्पताल के अवस्था तनावग्रस्त बनल रहे। क्षति न होको कह के व्यापक मात्रा में प्रहरी परिचालन कैल गेल रहे। डॉक्टर लोग भागला बाद अन्य रोगी लोग के दोसर हॉस्पिटल में राख के ताला लगावल गइल बाटे। रोगी सबके अन्य जगह में राख के अस्पताल में सब के रोहबर में ताला लगावल गइल धनुषा के प्रहरी उपरीक्षक एसपी विश्वराज खड़का बतैनी। घटना के विषय में थप अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनैले बाटे।